सबसे लंबा यात्रा में से एक यह सबसे लंबा है कि नहीं कहा था, लेकिन लंबा में से अगर कोई यात्रा हो ओकर में से ये भी तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन के रहे। यहाँ ये कौन सा आज हमने दीदी के धन्यवाद दे लगी। ये यात्रा लगभग 150 चाय बागान में इसी तरह से हमने घूमते घूमते निकला थी। आज ये केंद्रपाड़ा के पवित्र धरती पर प्रांगण में हमने बैठी और कुछ संदेश हमने देना चाहते कि तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन हमने ये पद यात्रा काले कर थी। यह ये एकता का मतलब है यूनाइटेड, एक संगे, एक साथ में, एक साथ, यानी कि एकता। एकता यात्रा के उद्देश्य माननीय मुख्यमंत्री के धन्यवाद दो। काले हमने ऑल इंडिया तृणमूल कांग्रेस के कार्यकर्ता है कि इससे थे नहीं, माननीय राज्य के मुख्यमंत्री पिछले 11 साल में चाय बागान के लगिन जे काम कई रहे, वो काम के प्रति हमने आभार आई सेकर लगिन हमने कृतज्ञ जनाए के लिए, धन्यवाद जनाए के लिए ये हमने धन्यवाद यात्रा के रूप में चाय श्रमिक एकता यात्रा करी। मैं तने मन इतिहास में भी जाबो ताकि रौरे मन के पौने मन के बुझे के लगिन सुविधा हो। हमने जानिला कि यहाँ तराई डुवर्स में दो ठो सामाजिक संगठन एक बृहत्तर आंदोलन कर रहे हैं। क्या कर रहे हैं कि वामफ्रंट के समय में जो सरकारी सुविधा सिर्फ हमने कर बहुत सा डिमांड में से कई डिमांड ऐसा रहे जो ज्वलन डिमांड है, जैसा हमने कर आदिवासी और गोरखा भाई मन, नेपाली भाई मन अपन भाषा बोले के बाद अगर द्वितीय भाषा सबसे करीब भाषा है कि नेपाली बोलीला, लेकिन जे अपन दूसरा भाषा से जानीला वही के हिंदी। तो हमने अगर छुआ पुता आगे बढ़ो से चलते हमने जो क्वेश्चन माध्यमिक में जो क्वेश्चन आवत रहे, हाई सेकेंडरी में जो क्वेश्चन आवत रहे और कॉलेज में जो हमने हिंदी में लिख सको, इकर लगे हमने आंदोलन कर रही। हमने आंदोलन कर रही जमीन कर पट्टा कर लगिन, हमने आंदोलन कर रही हाजिरा बढ़ा कर लगिन, हमने आंदोलन कर रही स्कूल कर लगिन, हमने आंदोलन कॉलेज कर लगिन, हमने आंदोलन बहुत कुछ कर लगिन कर रहे। लेकिन वामफ्रंट के समय में हमने आदिवासी गोरखा बनकर बात के वामफ्रंट सरकार नहीं सुनलक, एक भी सुविधा, सरकारी सुविधा नहीं दिलक। जब यहाँ के प्रतिनिधि मने वामफ्रंट सरकार से मिललन, उकर मुख्यमंत्री से मिललन, से गिरे का कही रहन कि चाय बागान क्षेत्र में, चाय बागान में जे मन काम करें और चाय बागान में जे मन रहे ना, वो मन कर तमाम जो फैसिलिटी है वो सरकार ने दी, इके देवे कर दायित्व चाय बागान के मालिक और चाय बागान के मैनेजर के रूप में हुई। से चलते चाय बागान क्षेत्र में कभी भी हॉस्पिटल हमने सरकारी हॉस्पिटल नहीं देखत रही। से चलते हमने चाय बागान क्षेत्र में कभी भी रास्ता घाट नहीं देखत रही। से चलते हमने चाय बागान में कभी पीएचई के टंकी नहीं, कुछ भी नहीं देखत रही। जब वामफ्रंट कर मुख्यमंत्री, वामफ्रंट के शासन काल में मुख्यमंत्री से बात होला, से गरी वो मने इग्नोर कर दिलक। तो हमने कर एक सवाल रहे कि चाय बागान के आदमी भी तो वोट देवल, एखन से भी पुराना हो। हमने एमपी बनाए के भेजिल, हमने एमएलए बनाए के भेजिल, हमने त्रिस्तरीय पंचायत अंठान। तो हमने क्वेश्चन करत रहे कि अगर शहर के आदमी, टाउन के आदमी, नगर के आदमी, बाजार के आदमी वोट दे के सरकार से स्कूल मांगे सकें, अगर वोट दे के शहर के आदमी हॉस्पिटल मांगे सकें, वोट दे के रोड मांगे सकें, वोट दे के इलेक्ट्रिसिटी मांगे सकें, वोट दे के पीएचई मांगे सकें, तो हमने का गुनाह कैरी जे हमने सरकार हमने के चाय बागान के रूप में डिपेंड होकर लगिन मजबूर कर दे रहे। हमने जानत रही चाय बागान के हॉस्पिटल के हालत का है। चाय बागान के सामान्य बीमारी में पतला पायखाना में भी जाल से छोटे मोटे दवाई देकर रेफर कर देते रहे सरकारी हॉस्पिटल में। रेफर जब कर देते रहे तो हुआ कर लगिन अगर एम्बुलेंस मिलत रहे तो कभी कभी अपन पैसा से भी एम्बुलेंस करके जाए पड़त। जो परिस्थिति से गुजर रहे, हमने आंदोलन करत रही कि हमने कर हॉस्पिटल में डॉक्टर होए चाहिए, आरएमपी डॉक्टर नहीं, हमने के डॉक्टर एमबीबीएस होए चाहिए। लेकिन बहुत तकलीफ के बाद भी, आंदोलन करे के बाद भी हमने कर एक भी शब्द, एक भी डिमांड, एक भी मने हमने कर जो मांग दाबी के वामफ्रंट सरकार पूरा नहीं करला। 34 साल शासन करला और 24 साल में। हम फ्रंट के रही समस्त एमपी एमएलए जीत के कभी विधानसभा तो कभी लोकसभा जात रहे, लेकिन हमार बात कभी पार्लियामेंट में नहीं उठलक, हमार बात कभी विधानसभा में नहीं उठलक। हमने ऊ दर्दशा, मैंने दुर्दिशा में दशा, ऊ हालत में हमने होके गुजरली। लेकिन 2011 में जब बमफ्रंट हारलक और ऑल इंडिया तृणमूल कांग्रेस का सरकार, माँ माटी मानुष के सरकार और मुख्यमंत्री सुश्री ममता बनर्जी बनलन, उकर बाद हमने करी अगर प्रतिनिधि बने जा एक दो प्रतिनिधि मन गेलन और बतालन कि हमने के डिमांड का है कि काले हमने जमीन कर पट्टा मांगा थी, काले हमने हाजिरा बढ़ाए मांगा थी, काले हमने हॉस्पिटल मांगा थी, काले हमने अपने चाय बागान क्षेत्र में घर, हम घर द्वार थी, काले हमने हमने क्षेत्र में रास्ता मांगा थी। जमीन कर पट्टा ई किस्म विषय है कि जे हमार अस्तित्व से जुड़ल है। आज हमने कहिला, हमने कर आदिवासी, हमने कर गोरखा कहिल तराई डुअर्स की कर के, तो हमने जोर से, गर्व से आवाज उठा करके कहिला, तराई डुअर्स हमार है के। लेकिन का सही में तराई डुअर्स हमारे है? का सही में ये जो क्षेत्र है के हमारे के, का सही में आज जे हमने केंद्रपाड़ा में बैठी ये घर, ये जमीन, ये आंगना, ये सब कुछ हमारे के? चिंता करा, अगर हेके तो हमने रिटायरमेंट होने के बाद, हमारे माँ बाप रिटायरमेंट होने के बाद, हमने रिटायरमेंट होने के बाद, हेलो, हमें जमीन के पट्टा के विषय में, हमें तमाम सुविधा के विषय में माननीय मुख्यमंत्री से बात कर ली और वो आश्वासन दिलाइन और साथ ही साथ हमने फिर यहाँ मालबाजार में माननीय जो हमने के संसद और ऑल इंडिया तृणमूल कांग्रेस के सर्वभारतीय साधारण संपादक, यानी कि जनरल सेक्रेटरी श्री अभिषेक बनर्जी आलन और चाय बागान के विषय में तमाम वो छोटे छोटे बात हमारे बात पर रखलन। हमने जमीन के पट्टा हमने जो डिमांड कर ली, का लेकर रही इस जमीन के पट्टा हमने जो जरूरत का है? मैं कहलो आज की जे तराई डुअर समर है के हमें जो कहल हमें 1 इंची जमीन नहीं छोड़ो, तो सही में आज केंद्रपाड़ा के अंदर जो घर दिशा थे, जो अंगना दिशा थे, कहीं सही सही में हमारे है के? अगर है के ओरिजिनल में, तो हमने रिटायरमेंट होने के बाद 1 महीना के अंदर मैनेजर काले हमने के नोटिस दिए, घर छोड़े के लगे नोटिस काले दिए? इकर साफ है के कि हमने भाड़ा कर भाड़ेटिया है की सब चलते काम खत्म या रहे खत्म कह के हमने के नोटिस दिए। वो सही कहा कि गलत? सही की गलत? सही है, एक सही है एक। तो ये इकर मतलब ये साबित हुआ थे कि जे जमीन में हमने रही, जे जमीन में हमने काम करीला, ये हमर नाला। तो से चलते जमीन कर पट्टा और इकर एक ठो इतिहास है। का इतिहास है के आज हमने यहाँ जो केंद्रपाड़ा में बैठे, हमने कुछ आदिवासी, कुछ नेपाली मन यहाँ जो चेहरा दिसत। आज हमने कल परसों आगे नहीं बैठी है। हमारा इतिहास 10 साल, 15 साल, 20 साल, 50 साल, 100 साल के रहे। हमारा इतिहास लगभग 200 साल के रहे। इतिहास लगभग 200 साल के रहे, जब ई तराई डुअर्स आज जो चाय बागान दिसल, हरियाली दिसल, एक समय खाली जंगल रहे 1834 ईस्वी के आसपास। ऊपर से पहले कर बात है, पूरा जंगल, यहाँ सिर्फ बाघ, भालू, बड़े बड़े जंगली जानवर बन रहा थे। से ईस्ट इंडियन कंपनी, भारत आजाद भी नहीं रहे, अंग्रेज बन रहा था, चाइना से कुछ चाय बागान लेके आलन और ये अगर सोइल टेस्ट कर लाइन, माटी टेस्ट, तो माटी टेस्ट में पालन कि क्षेत्र चाय बागान के लगिन उत्तम है, यानी कि चाय बागान यहाँ हो सकी। तो उससे गरीब सस्ता मजदूर कहाँ से मिली? गरीब मजदूर कहाँ से मिली? तो भारत के कोना कोना से हमने हमने कर आदमी मन के ले लेके यहाँ पे बिठा ले। आज तो हमने देखी ट्रेन चला थे, बस चला थे, गाड़ी चला थे, उस समय लेकिन वो नहीं रहे। जो झारखंड से, छत्तीसगढ़ से 3-4 महीना पैदल आवत रहे। सरदार प्रथा से घर से शुरू हुई रहे। एक तो आदमी के लाइन रहे, उके सरदार, उकर उकर झुंड से के 100 आदमी के, 150 आदमी के, 25 आदमी संग के लानत रहे। हुआ से 3 महीना पैदल चलते चलते रास्ता में 20-25 आदमी मर जात रहे चलते। काली के उस समय पैदल चलते खाना उना रखे के लगे दारू कर गाड़ी रहे, उकर में लगात रहन, खाते पीते आते जाते आधा कोई रास्ते में मर जात रहे। उकर बाद भी पहुंचत रहन, जंगल के साफ करते करते आधा आदमी और मर जात रहे। ईसन करते करते, धीरे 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 करते करते ई तराई डुअर्स में चाय बागान लगा और जे हमार आदमी। फर्स्ट आदमी जे अलग जे आरन से मन हिये मर गेलन, हिये हेरा गेलन, हिये उकर मट्टी काटी होला हिये। से चलते कहिला हमें ताराई दुआर समर है के इसलिए नहीं कहिल। काले कहिल? काले की हमार पूर्वज के खून, पसीना, हड्डी इस क्षेत्र में खड़ा है। से चलते हमने कही हमारे के इस जमीन हमारे के। लेकिन सही में हमारे के? तो सही में हमारे के नहीं। एकरो भी हमने चाय बागान में मालिक कर काहे के एक भाड़ा के टाइप में बैठी। इस चाय बागान के जब फ्रिंज बेनिफिट के नाम से हमने से चलते जब ई बात कहली, माने माने मुख्यमंत्री जमीन पे एखन देव शुरू करला और ये जंगल पट्टा एखन तक हमने के 22,000 आदमी के प्रत्येक क्षेत्र में, प्रत्येक इलाका में, प्रत्येक चाय बागान के, सिर्फ चाय बागान में परमानेंट के भी ही नहीं और उमन के जो टेम्पररी वर्कर लंबा समय से उमन के भी मिली। और से कहे ना, भारतीय जनता पार्टी बने आए आए के बरगलायन और कुछ सामाजिक संगठन के आदमी मने बरगलाए ना, कहे ना कि ई नकली पट्टा है के ऊ है के ई है के आधा जमीन छोड़े के लगी, तो दुख के बात है के ऊ मने का दर्द नहीं जाने। जब केकरो घर में काम करे वाला नहीं रहेला, कमाए वाला नहीं रहे, रिटायर हो जाए, घर खाली करे के पड़ेला और केको आनन फानन में केको दे देन काम के, ऊ भी बैठ जाएला, शादी करेला, ओकर छुआ पुता होल, तो जे आदमी उके दे है काम, उके गायल आप में तो कोई पोसक नहीं सकते। सीगरी का परिस्थिति हुई अगर अपन जमीन नहीं हुई। ये चीज क्यों नहीं जाने? और बीजेपी के तो कहे कर अधिकार भी न के। काले अगर उतने कहता तो आसाम में तो डबल इंजन है। केंद्र में भी बीजेपी, आसाम में भी बीजेपी, त्रिपुरा में भी, केंद्र में बीजेपी, त्रिपुरा में बीजेपी। वहां के जमीन के पट्टा देता, वहां के आदिवासी, नेपाली, गोरखा मन के से अथी करता आगे, लेकिन वो नहीं कर सकते है। यहाँ कोई सरकार एक गार्जियन के रूप में खड़ा हो चाय श्रमिक के लगन, उमन के बरगलाते, उमन के अफवाह फैलाते। ये चलते हमने उनके घोर भर्त्सना जनाइला बुजुर्ग। और एक ठो जे बात कहे ना जमीन कर पट्टा कि हमने खाली 5 डिसमिल मिला थे, ये गलत है। हमने जे जमीन में रहा थी, जे जमीन चाहे 5 डिसमिल हो।